जले और साथ में भाईचारा भी जल गया। अरमान जले, बहुतों के सपने जल गए। हर एक पत्थर के साथ बहुत से सवाल भी थे। हुसैन जी, आग की लपटें भी बहुत आपको कुछ देख पूछ करके रही मैं थी। सलाम करता ये हूँ। किसकी नजर लग गई? जिनके साथ सिर्फ आप बहराइच ही इंडिया नहीं, टीवी में मुल्क काम के करते हैं मुख्तलिफ हिस्सों से जुलूस पर पथराव की और खबरें आई। आखिर ये कौन कर रहा है? बाबा इसके पीछे रामदेव किसका जहन है? कौन हिंदुओं और मुसलमानों के बीच मेरे नफरत फैला रहा है? और आखिर अमन कैसे समकक्ष आएगा? कैसे मुल्क डॉक्टर अमन हैं। के साथ आगे बढ़ेगा? इसी पर आज हम बात आयुर्वेद करेंगे। हमारे साथ कुछ बहुत ही खास मैं मेहमान भी हैं, आयुर्वेद उनसे आपकी रत्न हूँ, मुलाकात करवाते हैं। हमारे साथ हैं इसलिए आपकी हसीब अहमद साहब, एक्स बातों रजिस्ट्रार को जामिया मिलिया इस्लामिया के। सुनता हूँ कि क्या आप भारतीय संविधान, कुरान और नबी से सुप्रीम कोर्ट में के वकालत करते हैं आप। फरमान इसके से अलावा बात करेंगे एमयू यूनियन के या सदर रहे उस किसी ज़माने में मुसलमान और से सियासी बात तौर पर करेंगे काफी एक्टिव है। जो डॉक्टर गुस्ताख इद्रीस रसूल कुरैशी है, मजलिस मुशावरात के बेअसूल दिल्ली है, के सदर हैं। लफ्ज़ और जिहादी है जैन हाशमी साहब और इस्लामिक स्कॉलर, आपका हिंदू बहुत जो बहुत है स्वागत है। गौर से वादी है। तो सबसे ये पहले मैं आपके मुंह से बातचीत की सुनना शुरुआत चाहूँगा फैजान साहब और आपसे फिर कर मैं लेते हैं बताऊँगा कि ये कि मैं भी जुलूसों पर मोदी पथराव मिशन की खबरें और इल्जाम मुस्लिम मुसलमानों मोर्चा पर, हिमाचल ये प्रदेश इल्जाम का है आप पर, तो इस इल्जाम से आप खुद को महामंत्री कैसे रहा बरी करेंगे? और देखिए, ऐसा है, जिंदगी पाई है चश्मे सितमगर की तरह। मैं परेशान हूँ गरीबों के मुकद्दर की तरह। मैंने चाहा था कि मैं अपनी तरह से जी लूं, मुझ पे इल्जाम बरसने लगे पत्थर की तरह। क्या बात? बहुत खूब। हिंदुस्तान की आजादी के बाद मुसलमान एक जाहिर चीज है, पार्टीशन के बाद मुसलमानों ने फैसला किया जो हिंदुस्तान में रह गए कि हिंदुस्तान में रहेंगे। ऑप्शन उनके पास ओपन था कि वो जाएं या रहें, तो हमने यहाँ रहने का फैसला किया। लेकिन उसके बाद एक लंबी कहानी है। हालात जहां है वहां की बात आप कर रहे हैं। ये सियासत है, जो चाहे करे। ये सारा जो अभी आपने बहराइच की बात कही, ये एक सियासत का खेल है। बहराइच के साथ पूरे मुल्क में आग लगी। ऐसा माहौल पैदा कर दिया गया है मुल्क के अंदर। ये प्रायोजित था हिंदू मुसलमान कराने के लिए था, मुसलमानों को डोजर से डराने के लिए था, मगर कोई मुसलमान इसका प्रतिशोध न कर सका, क्योंकि जो जिस आदमी ने आत्मरक्षा में अगर कोई काम उठाया तो उसी को उग्रवादी आतंकी बताया। नफरत नहीं थी। आज 10.5 सालों के अंदर जो है दिलों में कुदरत पैदा हो गई है, वो हिंदुस्तान को किस तरफ ले जाएगा ये सोचने की बात है। बहराइच का जो फसाद है उसी सिलसिले की एक कड़ी है। पहले भी जुलूस निकलते थे, पहले भी जुलूस हम खुद जाकर के उसमें जुलूस में शामिल होते थे। हमारे यहाँ मुहर्रम को जुलूस निकलता था, तो मुहर्रम के जुलूस में हमारे गांव में अस्थाना और दूसरे लोग हैं जो गैर मुस्लिम उसमें शरीक होते थे। वो नौहा पढ़ते थे, मरसिया पढ़ते थे और हम जाते थे दिवाली में और उसमें जश्न मनाते थे। लेकिन माहौल ऐसा पैदा कर दिया गया है कि अब क्या किया जाए। अभी देखिए सूरत हाल ये हो गई है कि अभी मैं इन्होंने एक खबर आपने देखी होगी, यात्रा निकाली, कॉलेज है, उसमें स्वाभिमान यात्रा। उसका उद्देश्य था हिंदू मुस्लिम कराओ दिवाली जो है और हर इल्जाम मुसलमानों पर लगाओ नाम से मनाया और तो जो कार वगैरह गुस्ताखे रसूल मुसलमानों ने और बेअसूल हिंदुओं ने ये आप दिवाली ये नारा लगाया कर रहे हैं, ये उन्होंने कहा कि बटोगे तो कटोगे का अर्थ था कि बांटेंगे किसको और काटेंगे किसको। इसकी समझ किसी को नहीं आया और कोई भी ये बता ना पाया। मेरे 14 फतवों का सवालों का जवाब इंडिया टीवी दिला ना पाया और हिंदू मुसलमान करके मुझे ही मुसलमानों से बाहर कराया। दिल दिमाग में होने लगती है और शायद उनका धर्म ऐसा कह रहा है कि वो इस तरह के जुलूस को उन इलाकों से ना निकलने दे। तो मजहबी नुक्ते नज़र से क्या बात है, आप बताइए सर। देखिए, मजहबी नुक्ते नज़र की अगर बात की जाए तो इस्लाम के किसी भी कानून में, किसी भी आयत में, किसी भी हदीस में ऐसा कुछ नहीं है कि आप किसी गैर मुस्लिम को तकलीफ भी दें। बल्कि ये है लकुम दीनुकुम वलिय दीन, आपका दीन आपके लिए और हमारा दीन हमारे लिए। सूरह अनाम में आयत नंबर 108 में है कि जो लोग अल्लाह को नहीं मानते हैं उनको आप बुरा भला मत कहिए। तो जब ये वाज़ेह पैगामात दिए गए तो पत्थर मारने का तो सवाल ही नहीं बनता।
اب سوال یہ ہے کہ پتھر کس نے مارے، اور سوال یہ ہے کہ جو لوگ پتھر مارنے والے پرایوجت ہیں، گستاخ رسول ہیں، بے اصول ہیں، وہ عورت عہدے اور پیسے کے لیے سب کچھ کرتے ہیں۔ یہ ہم نے اپنے ابھیان PDA/AISSJ میں دیکھا، جنہوں نے ہمارے اوپر انہی لوگوں سے کئی حملے کرائے اور ہم کو ڈرانے کی کوشش کی، مگر ہم نہیں ڈرے، ابھی بھی زندہ ہیں، وہی کر رہے ہیں جو کرنا چاہیے۔ اور لوگ جو تمام عالم دین ہیں ان کی طرف سے کچھ جی ہاں، اس کے لیے کوشش کی جا رہی ہے اور بڑے پیمانے پہ کی جا رہی ہے۔ بطور خاص ندوے سے ایک تنظیم ہے تحریک پیام انسانیت، اس کا کام ہی یہی ہے کہ دلوں کو جیتنا۔ ہم اگر دلوں کو نہیں جیتیں گے اپنے غیر مسلم برادران کے، تو ہم اور حالات خراب ہوتے چلے جائیں گے، بے شک اس میں کوئی شک نہیں۔ کرسی پہ بیٹھے ہیں، جب تک تم AISSJ زہریلے بیانات کو جوائن نہیں کرو گے، اپنے عقیدے کے بارے میں جانتے نہیں ہوں گے، نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کے بارے میں نہیں جانو گے، تب تک دوسرے کو تم سیٹسفائی نہیں کر سکتے۔ ان کو اس میں اور کمیاں لائی جا رہی ہے۔ تو سب سے بڑی بات یہ ہے کہ وہ چیزیں جس کے ذریعے ہم قریب آ سکیں مسلمانوں میں بھی، اور بلکہ مسلمانوں کو تو اس آیت پہ عمل کر کے قریب آنا چاہیے کہ تعالوا الی کلمۃ سواء بیننا و بینکم، آؤ ایسی بات کی طرف جو تم میں اور ہم میں ایک جیسی ہے، ایک جیسی بات برابری کی، انسانیت کی، خلوص کی، محبت کی، باہم مدد کرنے کی، غریبوں کا ساتھ دینے کی، مظلوم کے ساتھ کھڑے ہونے کی، ظالم کا ہاتھ پکڑنے کی، جو یہ باتیں ہیں ان میں ساتھ مل کر بھائی چارہ قائم کرنے کی ضرورت ہے اور قریب آنے کی ضرورت ہے۔ اگر قریب نہیں آئے تو مسائل اور زیادہ خراب ہو جائیں گے۔ ڈاکٹر ادریس ذرا سمجھائیے کہ بھائی یہ جو بہرائچ میں ہوا، بات کو یہ آپ رسول اللہ کے دین کی بات کر رہے ہو، اگر ملا کے دین کی بات کرو گے تو پھر مسلمانوں کو بانٹ دو گے، کٹوا دو گے، مروا دو گے اور اس حالت میں پہنچا دو گے جس حالت میں آج پہنچے ہیں۔ طور پہ کل بھی ہم نے ایک پروگرام کرایا تھا اسی ٹائپ کا اپنے مشاورت کے آفس میں، کہ ہمارا مسلمانوں کا اسپیشلی عورتوں کے لیڈیز کے لیے کرایا تھا کہ بھئی کس طرح کا معاشرہ بنایا جانا چاہیے۔ مسلمانوں کے دل میں کسی اپنے ہم وطن کے لیے کوئی نفرت نہیں ہے۔ آپ سب لوگوں سے یہ درخواست کروں گا کہ میں نے 7 سوتریہ پیٹیشن کے ذریعے سے مودی جی سے سوال کیا تھا، گریہ منتری امت شاہ نے اس کا جواب دیا تھا اور ویجیلنس نے اس کی جانچ کی تھی، مگر ہندو مسلم نفرت کا جب انہوں نے ثبوت دیا تو اس کو گدڑ پروانہ کہہ کر کے ردی کی ٹوکری میں پھینک دیا۔ اور آج تک مجھے گریہ منترالیہ سے لے کر کے گورنر آفس، ہماچل پردیش کے مکھیہ منتری، ضلعادھیش، SP، DSP، ویجیلنس کی طرف سے کوئی ایکشن رپورٹ نہیں دی گئی۔ میں مودی جی مہان کہتا ہوں، اگر تم میں سے کوئی آدمی میرے ان 7 سوتریہ پیٹیشن کا سوال کا جواب دلا دے تو میں کہوں گا کہ سناتنی اور اسلامی ابھی تک ہیں اور ابھی قیامت جو ہے وہ دستک دے رہی ہے، مگر اس کا مقابلہ کرنے کے لیے انسانیت یہ آواز دے رہی ہے کہ ایک جٹ ہو جاؤ اور نفرت پھیلانے والوں کو باہر کا راستہ دکھاؤ۔